जय जोहार संगवारी हो, मैं हरंव तुहर मन के कटप्पा मामा। अउ आज मैं ह शाम के जाहूँ कहाँ, रेलवे स्टेशन जाना है संगवारी हो। इमन राहुल के दीदी जीजा मन ह जावत हे, कहाँ जावत हे वो तो आगे आप मन ला पता चल जही। ठीक है संगवारी हो, तो चला चला मोर संग। तो एदे संगवारी हो, मैं ह आए हंव, कहाँ आए हंव, तोही मन बतावा। एदे कहाँ आए हंव, तेला देख लेवा संगवारी हो। मैं आए हंव रेलवे स्टेशन, बिलासपुर रेलवे स्टेशन आए हंव संगवारी हो। चला तुमन ला देखावत हंव, ठीक है, का चीज बर आए हंव, उहू ल बताहूँ आप मन ला, ठीक है। रेलवे स्टेशन आए हन, राहुल के ओखर दीदी जीजा ला छोड़े, उमन ह मुंबई जात हे, तो मोला कहिस चल ना भैया छोड़ दे कहिके, त आए हन ह रेलवे स्टेशन संगवारी हो। एहा दे, एही मन हरे, अउ राहुल आगे रवि हे, एदे ओखर दीदी जीजा, ए हरे बुई, मतलब महेश। हाँ? ए हरे प्लेटफॉर्म टिकट संगवारी हो, चार झन के कटवा लिए हन, है ना, ताकि बाद में दिक्कत मत होए कहिके। ए दे राहुल, प्लेटफॉर्म टिकट संगवारी हो। चला, अब बांट लेथन टिकट ला, नहीं बांटबो तो एक झन भी रखे रहिबो, तभो बहुत चल जाए। ए दे सब झन हाय करा। हाय, हाय। ठीक है, चली। अब चला चलथन। आवा संगवारी हो। ए दे संगवारी हो, आ गे हन। अब देखथन ट्रेन केतका टाइम आही। वैसे 1 बजे के टाइम हे, अभी टाइम होवत हे, 11 बजत हे। ए दे अभी मालगाड़ी खड़े हे मेरा। अब पता कर लेथन कौन सा प्लेटफॉर्म मा मुंबई वाला गाड़ी आही। ये अपन बिलासपुर जंक्शन हे संगवारी हो, सबले बड़े जंक्शन, मतलब अपन छत्तीसगढ़ के बड़े रेलवे स्टेशन हे। हाँ, अब वेट करथन संगवारी हो, चला। ए दे ट्रेन चले लगिस संगवारी हो, जब स्टार्ट होइस त डर्रा गे हमन एकदम घड़घड़ ले। ए हरे मालगाड़ी। ए रवि कुरकुरे खात हे, अउ दे ह उछर बोकड़ डरिस हे, उल्टी कर डरिस हे मतलब। हाँ, स्लो हो जाही। ए दे संगवारी हो। अब वो दोस्त है ना, मोरे साथ में घूमत रहे। अब दो लइका के महतारी एहा दे, भाग गए। सब झन रुके हे। तो हमन जात हन संगवारी हो प्लेटफार्म नंबर 3 मा। ठीक है, तो चला चलथन, ओ दे ओ पार जाना है हमन ला। तो चला चलथन अब। चला संगवारी हो जल्दी, पानी भरहा त भर लेवा ए जगह ना। हाँ, तो भर ले रहा। ए दे संगवारी हो, आप मन ला दिखात हंव इहाँ के मेन चीज ला। अरे, दोही मन चढ़ा ना, मैं देखात हंव रे। ए दे संगवारी हो, एला देखा, मेन चीज अभी बंद हे, एहा जाबो एमा ले, लेकिन ए दे जाबो एमा ले, ओहा बंद हे संगवारी हो, त हमन ह जाबो एमा ले। हाँ, त कहाँ जात ह कमाए खाए ला भाई? हाँ। जा बर जात हन राहुल? रवि बर लड़की खोजे ल जात हन। वो दे। ठीक है संगवारी हो। सीढ़ी चढ़त ले हालत बेंड हो जाथे। है ना संगवारी हो। चला अब चलथन। देखत हा संगवारी हो, लाइट के रोशनी ले एकदम ऐसे हे। ये देखा लाइट दिखही, पूरा एकदम लाइटे लाइट जगमग जगमग करत हे। त ये दे राहुल ह लात हे अमूल कूल, ठंडा ठंडा कूल कूल। आप ही लोग पी लो। दे, दे, मैं दे। और ले लाता हूँ। आवा संगवारी हो, सब बर लाए, देना रे महूँ रे, मोला देबे नहीं करत हे। ये दे संगवारी हो, ठंडा ठंडा कूल कूल अमूल कूल, तब पीथन। दवाई दवाई लगथे रे। मत पी भाई, तो उल्टी उल्टी खा डर दे। केसर फ्लेवर 20 रुपया। मोतीलाल के बल तक किया सुनो। 20 वाला है संगवारी। मगर ना मत ले, मोर टेंशन आवत है। अच्छा नहीं लगा था? एक नंबर लगा था। मोला नहीं मिठाथे रवि। दे, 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 रख ही जगह। एक नंबर लगा भाई, कौन मजाक करे। अमृत रे। ए पी रहितिस त तो चार ठा पी लेतेंव। काबर नहीं पियत हस रे? एकदम दवाई दवाई लगथे, प्लस उल्टी करे हंव मैं। हाँ, ठीक है, मत पी भैया, हम पीबो। खाए भी एक बार उल्टी। तो यहाँ बुई के बांटा है संगवारी हो। अरे, दे मा काट ले अपन। रख ना, बुई कर दे, थोड़ी दिक्कत है। तुनी तू अकेले कर। तुनी तू नान कर रहे तो इसने कहे है, तुनी तू आ। आय, पी के मजा आ गिसे, लेकिन यह कहत हे टेस्ट अच्छा नहीं है कहिके। ए दे, दे दे हे। मैं गुड़ पिया, दवाई, दवाई बिग बोनी ला दे दे हे। गुड ने तो गुड, ए का एकदम दूधे दूध लगथे गा, ऐसे के, ओमा कहिथे नहीं, ए का ते तो हरियर हरियर खड़ा खड़ा दिखथे गा। बरबट्टी आलू सही। अरे गुड नेट कहिथे वो पगली, गुड नेट। ऐसे कहिथे संगवारी हो। मैं कुछ कर नहीं सकता भाई। सही बेवड़ा कस दिखत हे। पहले ना, पीबे तो पी, इसमें डस्टबिन में जाही। 48वां है। 48। इसे देख मेरा दिल धड़का। तो भाई, अबे दूध है बे, दारू नो है। हाँ, नशा चढ़ गई। ये मेरे लिए टॉनिक है। खांसी की दवाई सब यही काम आते हैं भाई। अरे, मार पीट दूँ तक काट भाई फोन। त आगे संगवारी हो, रेल ह 1:30 बज गे, अउ 1:30 बजे म अभी आइस हे। केतका बदबू देथे, लेकिन संगवारी हो, एकदम अजीब बात हे। ए दे जावत हे लड़का मन ह, चला चला जल्दी। तो ए दे संगवारी हो, आगे हन हमन ह रेल के अंदर, रेल के अंदर आगे हन संगवारी हो। अब उमन ह सीट जे नंबर हे, ओमा बिठाही, ओकर बाद फिर हम ह चलबो अब घर। 1:30 बज गे संगवारी हो, जात ले 2:30 बज जही घर के जात ले। ठीक हे संगवारी हो। ए दे संगवारी हो, हमन ह बैठा दे रहेन उमन ला सीट म, अउ कंफ्यूज हो गे रहेन हमन ह। ए, राहुल ह हो गे रहिसे, फिर बाद म देखेंव त फिर बताएंव कि ह 6 अउ 8 हरे कहिके, हमन ह 68 कहिके उही म कंफ्यूज हो गे रहेन। त फिर ओला ध्यान से देखें त पता चलिस, अरे मन तो दू आदमी हे, तो ह 6 अउ 8 नंबर के सीट हे कहिके संगवारी हो। तो मन ला बैठा दे रहेन सीट म। अउ ए दे राहुल ह एखर ट्रेन के जेन बोगी हे, ओखर फोटो खींच के वो नंबर के ओला व्हाट्सअप करत हे अपन जीजा ला, ताकि वो अपन दोस्त ला करही, ताकि वो ह फेर लेहे ला आही ओला उहाँ। ठीक हे संगवारी हो, तब चलथन संगवारी हो घर। रात भी काफ़ी हो गे हे, आराम से जाबो। ठीक हे संगवारी हो। जोर से नींद लगत हे संगवारी हो एकदम। चला जाबो अउ जाके तो सोना ही हे, है ना। लेकिन ट्रेन में सफ़र करे में भी बहुत अच्छा लगथे, मज़ा आ जाथे संगवारी हो ट्रेन में सफ़र करे में, है ना। लेकिन जब आइस ना ट्रेन ह, त बदबू बहुत मारत रहिस हे, है ना। तब चला, चलथन घर। हर रवि घर जाके सोबो नहीं हे। ए ह नी सोए, निशाचर प्राणी हे, हम तो सोबो भाई, हमला जोर से नींद लगत हे, घर जाके सोबो संगवारी हो। त ए दे संगवारी हो, मैं आ गे हव घर, कपड़ा ला निकाल डरे हव सोए बर। अब जात हव सोहूँ, 3 बजने वाला हे। ठीक हे संगवारी हो, त फिर अब सबेरे मुलाकात होही आप मन से। ठीक हे, गुड नाइट। त ए दे संगवारी हो, मैं गे रहें बिलासपुर। हमन ह 3 बजे रात के आए रहेन, फिर ओखर बाद मैं ह सबेरे थोड़ा उठ के फ्रेश व्रेश होके, नहा धो के, खाना खा के फिर सुत गे रहें संगवारी हो। लेकिन अभी उठत हव मैं ह, 5 बज के 55 मिनट हो गे हे। तहले अब उठ गे हव मैं ह। अब फिर फ्रेश व्रेश हो जाथन संगवारी हो, है ना। त आप मन से अब हम विदा मांगत हन। त वीडियो कैसे लगिस संगवारी हो, कमेंट करके जरूर बताहा, अउ लाइक सब्सक्राइब करे ला झन भूलहू। अउ अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।